नमस्कार, गुलिस्तान न्यूज़ डोगरी च थुआढ़ा स्वागत। अ'ऊं थुआढ़े कन्नै देवेंद्र सिंह। जम्मू कश्मीर जेह्ड़ा मंदरें दा शैह्र इसगी गलाया जंदा, मते सारे जेह्ड़े धार्मिक थाह्र न इत्थै जम्मू गी, खासकर जम्मू गी मंदरें दा शैह्र गलाया जंदा। ते मते सारे सैलानी जेह्ड़े टूरिस्ट बी जम्मू कश्मीर च औंदे न। लेकिन अगर गल्ल करचै अस धार्मिक स्थलें दी, तां जम्मू च बी, जम्मू सूबे च केई ऐसे धार्मिक स्थल न जेह्ड़े अजें पर्यटन दे नक्शे उप्पर आखी सकदे तुस नेईं आए, जेह्ड़े अजें छप्पे गुज्झे दे न। हालांकि एह् जेह्ड़े स्थल न, धार्मिक थाह्र न, एह् जेह्ड़े महाभारत काल कन्नै जुड़े दे न, ऐसे जेह्ड़े लोकें दी मानता ऐ। एह् जेह्ड़े थाह्र अज्ज अस जित्थै पुज्जे आं, एह् ऐ जिला उधमपुर दा खून इलाका। खून इलाका ऐ ते इत्थै जेह्ड़ा तुसेंगी लेइयै आए न, इत्थै तुसेंगी अस दसगे कि महाभारत काल कन्नै जुड़े दा इक जेह्ड़ा किस्सा ऐ, जेह्ड़ी इक क्हानी ऐ, मानता ऐ लोकें दी, ओह्दे बारे च जानकारी देगे। ऐसी जेह्ड़ा मन्नेआ जंदा ऐ कि एह् जेह्ड़ा नाला बगा करदा ऐ, एह्दा महाभारत कन्नै अध्याऽ जुड़े दा ऐ, एह् महाभारत कन्नै जुड़े दा ऐ। की जे गलाया जंदा कि इस नाले दा जेह्ड़ा महाभारत कन्नै मता जेह्ड़ा सरबंध ऐ। तुसेंगी पैह्लें ओह् पत्थर दस्सने आं कि जेह्ड़े उस टाइम, जेह्ड़े हून बी जेह्ड़े इत्थै ओह् हैन पत्थर, हालांकि थोह्ड़ी पिलशी-पुलशी बज्झी दी ऐ, लेकिन ओह् पत्थर अजें बी जेह्ड़े लाल न। एह् तुस पत्थर जेह्ड़े इत्थै दिक्खी सकदे ओ, एह् पत्थर अजें बी इत्थै जेह्ड़े लाल पत्थर इत्थै जेह्ड़े हैन। अगर एह् जेह्ड़े हाड़ बी औंदा केई बारी, लेकिन एह् पत्थर रुढ़दे निं हैन, इत्थै गै पत्थर न। ते मानता एह् ऐ कि एह् जेह्ड़ा बब्बरुवान ते जेह्ड़ा पांडुएं दे बिच जेह्ड़ा युद्ध होआ हा, उस दौरान दे एह् जेह्ड़े पत्थर न, उस दौरान जेह्ड़ा खून बगेआ हा, ओह् जेह्ड़े धब्बे न जेह्ड़े पत्थरें उप्पर जेह्ड़े लग्गे, ऐसे मानता ऐ। किश लोक लोक न जेह्ड़े इत्थुआं दे रौह्ने आह्ले न, ओह् बी इतिहास दे बारे च जानदे न। ते साढ़ी कोशश बी इ'यै ऐ कि एह् जेह्ड़े धार्मिक थाह्र न, एह् जेह्ड़े मते थमां मते सारे लोक इ'नेंगी जानन। इत्थें दे किश होर इत्थें लोक न, उं'दे कन्नै बी गल्ल करगे, उं'दे थमां बी इतिहास ते इस जगह दे बारे च जानकारी जेह्ड़ी हासल करगे। केह् नांऽ जी थुआढ़ा? मेरा नांऽ जी राहुल सिंह। केह् इतिहास ऐ इस जगह दे बारे च, जेह्ड़े तुसें गी बजुर्गें जां तुसें बी सनाया होना, तुसें बी सुनेआ होना? एह् सनांदे कि जिस टाइम इं'दा पांडवां युद्ध होआ, उसदे बाद इ'नें केह् कीता कि अश्वमेध जग्ग रचेआ। उस टाइम के उसी, उं'दा इक अश्व हा, उसी लेइयै मतलब यात्रा शुरू करती। तां जिस टाइम इस जगह बिच आया ओह्, तां इत्थै ओह्दा अश्व बब्बरुवाहन ने पकड़ी लैता। ब'न्नी लैता। ब'न्नी लैता हा। हां। ओह् उसी छुड़ने गी त्यार निं हा जिन्ने तक अर्जुन उत्थै तक नेईं आई सकदा हा। जिस टाइम अर्जुन आया, उं'दे बिच इत्थै बड़ा युद्ध होआ। युद्ध दे दौरान जो बी इत्थै एह् ऐ होआ, खून बगेआ। खून दा नशान ऐ बगेआ, जो बी ऐ, ओह् एह्दी मान्यता ऐ। बिल्कुल, जेह्ड़े खून जेह्ड़ा बी बगेआ, ओह् नशान जेह्ड़े अजें तक्कर इत्थै लग्गे दे न, तुसें गी अस दस्सने आं। ते इ'नें जेह्ड़े मकामी लोक न, उ'नें आखगे कि इक पत्थर बी जेह्ड़ा ओह् चुक्कियै दस्सन कि अजें बी जेह्ड़े नशान उ'नेंगी जेह्ड़े एह् लग्गे दे न। एह् तुस जेह्ड़ा दिक्खी सकदे ओ कि एह्दे उप्पर बी जेह्ड़ा खून जेह्ड़ा अजें जेह्ड़ा लग्गे दा नशान, जेह्ड़े एह् नशान तुस दिक्खी सकदे ओ कि खून दे नशान एह् जेह्ड़े मन्ने जंदे न। ते अजें तक्कर बी वाकई लगदा बी ऐ कि एह् खून। अगर तुस एह् पत्थर, होर बी मते सारे जेह्ड़े पत्थर न इत्थै, थोह्ड़े बहुत इं'दे उप्पर पिलशी बी जेह्ड़ी बज्जी गेदी ऐ। ते लेकिन अगर एह् पत्थर इ'नेंगी साफ कीता जा तां इं'दे च जेह्ड़े होर बी केई पत्थर ऐसे जेह्ड़े सामनै आई सकदे न। ते इत्थें दा जेह्ड़ा एह् इतिहास ऐ जेह्ड़ा, इसगी अस सामनै आह्नने दी कोशश करी सकने। एह् तुस दिक्खी सकदे ओ, एह् तुस पत्थर जेह्ड़ा दिक्खी सकदे ओ कि एह्दे उप्पर जेह्ड़ा जि'यां हत्थ साफ कीता ते एह् खून दे जेह्ड़ा नशान जेह्ड़े सामनै लब्भन लगे न। किश होर लोक न इत्थूं दे, जेह्ड़े मंदर बी हैन इत्थें, उं'दे कन्नै बी जाइयै गल्लबात जेह्ड़ी अस करगे। तुसें गी दस्सेआ जेह्ड़ा खून दा एह् जेह्ड़ा जगह ऐ, जित्थै कि दस्सेआ कि महाभारत काल कन्नै किस किस्से क्हानियां जेह्ड़े जुड़े दे न, मानता ऐ। इत्थूं दे मकामी लोक बी हैन, उं'दा केह् गलाना ऐ, उं'दे कन्नै बी गल्लबात करने आं। केह् नांऽ जी? सारें शा पैह्लें नांऽ दस्सो अपना। श्री जिया लाल गुप्ता। अच्छा जिया लाल जी, एह् दस्सो कि जेह्ड़े एह् आखेआ जंदा ऐ कि एह् जेह्ड़ा नाला बगा करदा ऐ, एह्दे च खून, जेह्ड़े पत्थरें उप्पर खून ऐ, उं'दा केह् जेह्ड़ा क्हानी ऐ, कोई जेह्ड़ा इतिहास ऐ? द्वापर युग दी गल्ल कैंह्दे कि अर्जन ते अर्जन दा बेटा होआ बभ्रुवाहन, ओह्दी इत्थै लड़ाई होई दी ऐ। अच्छा। आखदे जिसलै अश्वमेध जग कीता हा नी उद्धर हस्तिनापुर च, हस्तिनापुर च अश्वमेध जग कीता, उस टाइम पर अर्जन दियां फौजां बगैरा, उ'नें घोड़ा इद्धर आया, इस साइड आया। उ'नें घोड़ा छड्डेआ इक अश्वमेध दा घोड़ा। ओह् घोड़ा उस मुंडे ने फड़ी लैता इद्धर मानसर आह्ली साइड। अच्छा। ओह् उद्धर घोड़ा, उद्धर उसने केह् कीता कि ओह् शकार करने बास्तै आए दा हा। उसने घोड़ा फड़ेआ ते ओह् लेई गेआ अपनी मां कोल। मां रैंह्दी उत्थै मनवाल। मनवाल जगह उत्थै मां कोल लेइयै घोड़ा, दिक्खो मां किन्ना सुंदर घोड़ा ऐ। उसने आखेआ कि एह् घोड़ा यार तेरे पिता जी दा घोड़ा ऐ, अर्जन दा ऐ। एह् तूं इसी फड़ना निं चाहिदा हा। उ'न्नै आखेआ, मिगी निं पता, में गलती नै फड़ी बैठा। उ'न्नै आखेआ, जा बापस ते अर्जन कोल माफी मंग ते उसी बापस करी आ। कैंह्दे कि उसदी मुलाकात जेह्ड़ी इत्थै खून दे बिच होई, इस खून दी जगह ऐ। मुड़ा उद्धर आई गेआ, अर्जन दी फौजां इद्धर आई गेइयां। ते इत्थै मुलाकात होई जंदी। अर्जन आखदे कि अर्जन गी आखेआ कि में तेरा पुत्तर ऐं, तूं मेरा पिता ऐ। लेकिन अर्जन निं मन्नेआ। उ'न्नै आखेआ, ना यार, मेरा जेह्ड़ा बेटा हा, ओह् ते चक्रव्यूह च मारेआ गेदा, तूं मेरा बेटा निं ऐ। उं'दा इस गल्ल पर तकरार होई गेआ। मगर इत्थै गै तकरार होआ कि उं'दी जंग शुरू होई गेई। उस मुंडे ने केह् कीता कि सारी फौजां तैह्स नैह्स करी दित्तियां। अच्छा। मूर्छत होई गेइयां फौजां। उस टैम पर आखदे खून दी नदी बेही इत्थै। तां इस नांऽ खून पेदा ऐ। फिर ओह् बापस चली जंदा अपनी मां कोल कि मां, एह् वास्ता होई गेआ। उ'न्नै आखेआ, एह् ते बड़ा गलत होई गेआ, में बी हून में केह्दे बास्तै जीना ऐ? तेरे पिता अगर नेईं रेह् तां। उस आखेआ, फिर एह्दा कोई उपाऽ है कोई? उ'न्नै आखेआ, उपाऽ ते है, लेकिन तूं करी निं सकदा। उ'न्नै आखेआ, पताल लोक च तेरे नाना रैंह्दे न, मतलब कि नाग लोक, पताल लोक च नाना तेरे रौंह्दे, नाग, उं'दे कोल मणि ऐ, नाग मणि। अगर ओह् नाग मणि अगर मिली जा ते सारे दोबारा ठीक होई सकदे। उस बेल्लै आखदे कि ओह्, उ'न्नै आखेआ, ओह् बलवान ते था, बभ्रुवाहन। ओह् आखदे सुरुंगसर, एक्चुअली ओह्दा नांऽ सुरुंगसर, सुरुंगसर दा रस्ता गेआ, सुरुंगसर दा रस्ता बापस आया, मानसर दा रस्ता बापस आया ओह्। सुरुंगसर दे रस्ते बापस गेआ, गेआ ते मानसर मणिसर दे रस्ते पताल लोक च जिसलै ओह् मणि आह्नने, हां, मणि आह्नने। अपने जेह्ड़े ताए चाचे ते उ'नेंगी जिंदा करने। जिंदा करने बास्तै। पता निं, एह् निं हून बाण छड्डेआ जां आपे गेआ, एह् निं पता, जि'यां मान्यता गै। ते मणि लेइयै बापस आया, फिर अपनी मां कन्नै नाल इत्थै आया। फिर ओह् आखदे कि पूरी जिन्ने बी थे अर्जुन बगैरा जो बी हे सारे जीवत होई गे दोबारा, मूर्छत होए दे जेह्ड़े। फिर ओह् आखदे उस टाइम पर उ'न्नै फिर मन्नेआ अर्जुन ने कि वाकई कि फिर मां ने आखेआ, "तूं, तेरा बेटा निं ऐ?" उ'न्नै फिर सारी स्टोरी सनाई। उसने आखेआ कि वाकई मेरी गलती ऐ। उसने फिर उ'न्नै आखेआ कि वाकई मेरा बेटा गै। बस इस बास्तै इसदा नांऽ खून तां पेआ कि इत्थै जंग होई ही ते इत्थै खून दी नदी बही ही। ते फिर ओह् चार सारे उस वाक़े दा फिर इसी राजा बनाई दित्ता गेआ, उसी बभरुवान गी। बभरुवान गी। आहो, इस लेकिन अजें बी जेह्ड़ा दिक्खेआ जंदा कि अस हून बी जेह्ड़े दिक्खे असें, पैह्लें दिक्खी आए, ओह् पत्थर न जेह्ड़े अजें बी जेह्ड़े ओह् लाल न। हां। वाकई इ'यां लगदा कि ओह् खून ऐ। हां, बस स्हेई गल्ल ऐ। अजें गै बड़े सारे इत्थूं चेंज होई गे पत्थर ओह् सारे। मतलब जेसीबी बगैरा लगी न। हून ते बड्डे बड्डे पत्थर रेह् दे, बाकी छोटे छोटे पत्थर बड़े इत्थै। लोक अपने घरै लेई जंदे, कोई पूजा च रखदा, कोई इ'यां रखदा, कोई ना कोई। एह् चीज हून पता निं सच्च केह् ऐ, झूठ केह् ऐ, हून एह्दे बारे च। ते ऐसा गै अगर मानता ऐ ते ऐसी निं कि कोई संरक्षित इसकी जगह जा, रक्खेआ जा, कोई जेह्ड़ा कि इं'दी देखभाल जेह्ड़ी कीती जा, ओह् इ'यां थोह्ड़ा लग्गेआ कि इ'यां लापरवाही आह्ला लेखा गै उत्थै। हां, बस ओह् ते ऐ, ओह् ते ऐ। मगर ओह् ऐसी चीज, ऐसी ते है गै भाई, लापरवाही ते है। तुस केह् चांह्दे ओ कि इत्थै होनी चाहिदी तरक्की? हां, तरक्की होनी चाहिदी, सब कुछ होना चाहिदा। जगह बननी चाहिदी, बननी चाहिदी, बननी चाहिदी, बननी चाहिदी। एह्दे कोई बाउंड्री बगैरा होनी चाहिदी, सब कुछ, जेह्ड़ी सब कुछ, एह् जगह र'वै जेह्ड़ी। हां, बस स्हेई गल्ल ऐ जी, ओह् ते होनी चाहिदी उ'नें। बिल्कुल, एह् जेह्ड़ी जगह तुसें इत्थै, जेह्ड़े अस इत्थै खून पुज्जे दे, दिक्खे, सुनेआ तुसें हिस्ट्री जेह्ड़ी इतिहास ऐ एह्दा, एह् ऐ कि इत्थै जेह्ड़ा युद्ध होआ हा बभरुवान ते ओह्दे च अर्जुन, अश्वमेध जग जेह्ड़ा ओह् कीता जा करदा हा, उसलै जेह्ड़ा घोड़ा जेह्ड़ा छुड़ेआ गेआ, ओह् घोड़ा दरअसल एह् होंदा हा कि ओह् घोड़े गी अगर कोई रोकदा हा तां उसगी जिस राजा ने ओह् घोड़ा छुड़े दा होंदा हा, ओह्दे कन्नै ओह् युद्ध करना पौंदा। ते ओह् जेह्ड़ा बभरुवान ने जेह्ड़ा घोड़ा रोकेआ ते उस्सै दौरान जेह्ड़ा युद्ध होआ। बाद च भी जेह्ड़ा मानसर कन्नै बी एह्दी जेह्ड़ी कथा जेह्ड़ी जुड़ी दी, मानता जेह्ड़ी जुड़ी दी ऐ कि मानसर जाइयै पाताल लोक मनी जंदी, फ्ही ओह्दे बाद उ'नें जेह्ड़े अपने ताए चाचे जेह्ड़े जिंदे कीते न। किश होर लोकें कन्नै बी गल्ल करगे। हून ते इतिहास दे बारे च थोह्ड़ी जानकारी असें किश इत्थुआं दे मकामी लोकें शा पैह्लें लैती। हून इत्थें जेह्ड़े पलनू दे सरपैंच न चैन सिंह होर, उं'दे शा जानकारी लैने आं खून दे इतिहास दे। ते होर इत्थें जेह्ड़ा ओह् धार्मिक थाह्र ऐ, उत्थें डैवलपमैंट दी केह् जरूरत ऐ, केह्ड़ी केह्ड़ी उत्थें जगह जेह्ड़ी तरक्की जेह्ड़ी होनी चाहिदी ऐ, ते इं'दे थमां पैह्लें इतिहास दे बारे च जानकारी जेह्ड़ी लैने आं। थुआढ़ा सुआगत ऐ गुलिस्तान न्यूज़ डोगरी च। शुक्रिया जी, तुस साढ़े आस्तै दूर दराज खेतर च आए ओ ते अस थुआढ़ा बहुत बहुत धन्यवाद करने आं। अच्छा, एह् जेह्ड़ा इत्थै जेह्ड़ा बड़े मानता आह्ला थाह्र ऐ, इक खून जेह्ड़ा प्राचीन जेह्ड़ा आप शंभू मंदर बी ऐ, कन्नै गै जेह्ड़ा नाला बगा दा करदा ऐ, ओह् जेह्ड़ा दस्सेआ जा करदा कि ओह् पांडुएं दा जेह्ड़ा दसदा महाभारत कन्नै, काल कन्नै जेह्ड़ा जुड़े दा, ओह्दे बारे च केह् जानकारी? एह् साढ़ा खून जेह्ड़ा देवस्थान ऐ, एह् जेह्ड़ा ऐ, एह् पांडुएं दे इतिहास कन्नै जुड़े दा ऐ। इत्थें कौरवें पांडुएं दा निं ऐ, सिर्फ पांडुएं दा इतिहास ऐ कि पांडुएं जिसलै अज्ञातवास बिच इत्थें इस एरिया च रेह् दे ते उस दे बिच जिसलै पांडुएं इत्थें इक अपना जिसलै अश्वमेध जग कीता, उस दे बिच उ'नें अपना घोड़ा जेह्ड़ा छोड़ेआ ते ओह् इस साइड जिसलै सारे पूरे ब्रह्मांड च फिरियै ते ओह् साढ़े इस एरिया बिच आया ते अज्ञातवास दे बिच बब्बरवान जेह्ड़ा ऐ, ओह् अर्जुन दा इक बेटा होआ, जेह्ड़ा कि ओह् अज्ञातवास बिच उसदी इक बीबी होई, जिसगी नाग कन्या, जिसदा नांऽ अलूपी हा। ओह् जेह्ड़ी ऐ, ओह् इस एरिया च रौंह्दी ही, नाग कन्या ही ओह्। लेकिन ओह् जिस बेल्लै अज्ञातवास कट्टियै ते चली गे, उसदा ओह् बेटा, ओह् गर्भवती ही, उसदा बेटा होआ। लास्ट च ओह् इस एरिया दा राजा होआ, जिसदा नांऽ हा बब्बरवान। तो बब्बरवान ने इस एरिया च जिसलै ओह् घोड़ा दिक्खेआ ते उसने चेतावनी पढ़ियै ते उसगी फड़ी लेआ। उसने ओह्दे मत्थे पर लिखे दा हा कि जेह्ड़ा इसगी पकड़ग ते ओह् साढ़े कन्नै युद्ध करग। उसने उस घोड़े गी पकड़ी लेआ और पांडवें दी सेना जेह्ड़ी ही उसदे पिच्छें लग्गी दी, उं'दे कन्नै युद्ध कीता, उ'नेंगी सारें गी मूर्छित करी ओड़ेआ। कुछ मरी गे, कुछ मूर्छित होई गे ते कुछ नट्ठी गे। लेकिन उस बेल्लै पांडवें गी पता लग्गेआ कि साढ़ा जेह्ड़ा ऐ ना उत्तर भारत च जेह्ड़ा साढ़ा घोड़ा जेह्ड़ा ओह्दा फड़ेआ गेआ। तो उस दे बिच जिसलै पांडव इत्थै आए, पांडवें कन्नै बब्बरवान दा युद्ध होआ। उस दे बिच अर्जुन कन्नै बी युद्ध होआ, सारे अपने उसने ताए चाचे कन्नै युद्ध कीता ते उ'नें सारें गी मूर्छित करी दित्ता। जिस बेल्लै अर्जुन गी मूर्छित कीता ते उसदी मां जेह्ड़ी ऐ, जिसगी अलूपी आखदे न, ओह् जेह्ड़ी ऐ, ओह् आई गेई। उसने आखेआ, "तूं ते बड़ा भारी जुल्म करी ओड़ेआ कि तूं अपने प्यो दा वध करी दित्ता।" लेकिन उसने आखेआ, "मां, मिगी तूं दस्सेआ गै नेईं।" ते में चेतावनी देइयै कि राजपूत दा जेह्ड़ा साढ़ा धर्म हा, उसगी नभाया। उसने फिर मां ने इक, केह् नां, कोई वैद बुलाया कि इं'दा इलाज कीता जा, इ'नें ठीक कीता जा। वैद ने सजैशन दित्ती कि एह् तेरे नाने कोल जेह्ड़ी ऐ, नागमणि जेह्ड़ी ऐ, ओह् ऐ, और ओह् ऐ पताल लोक च। बब्बरवान ने मां कोला पुच्छेआ कि में जाना कि'यां? उसने आखेआ, "पताल लोक च जा ते उत्थुआं आइयै मणि आनगा ते एह् जिंदे होई सकदे, नेईं तां अ'ऊं विधवा होई गेई, साढ़ा पूरा परिवार खत्म होई गेआ, कुल खत्म होई गेआ।" उस बब्बरवान ने सुरंगसर और सरूईंसर जेह्ड़ा ऐ, दो साढ़ियां झीलां इत्थै पौंदियां न। बिल्कुल। सुरंगसर जेह्ड़ा ऐ, सरूईंसर आह्ला, उत्थूं दा उसने बाण मारेआ ते ओह् पताल लोक चली गेआ। नाना उसगी मणि देआ गै नेहा करा दा, ओह्दे कन्नै युद्ध कीता ते उत्थूं दा उ'नें नागमणि लेइयै ते जिसलै बापस मुड़ेआ तां नाना ने पानी भरी ओड़ेआ उस झील च ते ओह् उत्थूं दा घबराई गेआ। उसने बाण मारेआ ते मानसर आई निकलेआ। एह् मानसर जेह्ड़ा ऐ, ओह् मानसर निं ऐ, मणिसर ऐ। और सुरंगसर जेह्ड़ा ऐ, ओह् सरूईंसर गी आखदे सुरंगसर। एह् उत्थूं दा इतिहास ऐ। ओह् मणि लेइयै जिसलै आया ते उसने उस वैद गी दित्ती ते उस वैद ने उसगी, उ'नेंगी, नुहाड़े जेह्ड़े ताए चाचे पांडवें गी पुनर्जीवन कीता ते ओह् जेह्ड़े न खुशी कन्नै उसगी अपने कन्नै, बब्बरवान गी बी अपने कन्नै लेइयै ते ओह् जेह्ड़ा ऐ साढ़ा खून दा, ओह् जेह्ड़ी सैना दी जेह्ड़ी लड़ाई होई, जेह्ड़ा मंदर दी जुरिस्डिक्शन दे अंदर जिन्नी बी ओह् पानी जेह्ड़ा ऐ, उस बेल्लै साढ़े बजुर्ग जेह्ड़े न, जित्थुआं असें सुनेआ, उं'दे कोला सिक्खेआ, ते ओह् आखदे कि जिन्ना इसलै पानी बगा करदा, इन्ना खून बगदा हा। अच्छा। ओह् जेह्ड़ा खून जेह्ड़ा ऐ, ओह् उस्सै बेल्लै दा पानी दी शकल च होए। हून अज्ज तो पानी दी शकल च पूरे इलाके गी ओह् जीवन दान देआ करदे। साढ़ा तसील मजालता जेह्ड़ी ऐ, पूरी पानी जेह्ड़ी ऐ, ओह् उत्थुआं पियै करदी ऐ। एह् उस टाइम दा गै एह् पुन्न प्रताप ऐ, जेह्दी बजह कन्नै अज्ज अस लोक जे जीवत आं और असेंगी उत्थूं दा पीने दा पानी मिला करदा। अगर अस उत्थै दिखचै, गे मौके उप्पर दिक्खेआ, हां। अजें बी जेह्ड़े पत्थर न पानियै च, बिल्कुल, बिल्कुल। ओह् बी जेह्ड़े पूरे खून कन्नै जेह्ड़े खून कन्नै रंगे दे न। ओह् उ'ऐ खून हा, लेकिन उस बेल्लै हून सदियां होई गेइयां ते पानी, पत्थर जेह्ड़े न, ओह्, केह् नां, अग्गें पिच्छें रुढ़ी बी गे, लेकिन अज्ज बी जेह्ड़े लभदे न, ओह् ओह्दे उप्पर जेह्ड़े नशान लगदे न, ओह् खून दे गै नशान न। एह्दे आस्तै बड़े साइंटिस्ट बी आए, उ'नें लैता बी ऐ कि वाकई इक ब्लड दा कोई रिलेशन एह्दे कन्नै ऐ, तां गै ओह् रंग जेह्ड़ा ओह् लाल ऐ पत्थरें दा। सरपंच जी, अगर इत्थुआं दिक्खेआ जा और कोर जेह्ड़ी कमेटियां बी इत्थां दे मंदर जेह्ड़ियां होनियां, बनी दियां होनियां, जी। ते लगदा जेह्ड़े मंदर दी उ'नें थोह्ड़ी तरक्की निं किश होई पाई ऐ, थोह्ड़ा बहुत जेह्ड़ा लगदा कि होना चाहिदा। जि'यां अगर हून दिक्खने च गै मिलेआ, मंदर दी काफी जगह ऐ उत्थै, मती सारी जगह। जी, जी। लेकिन अगर उसदी अगर जि'यां बाबा हुंदे आखेआ कि इत्थै तलाऽ बनाना, पारली साइड जगह, उसगी साफ सफाई कीती जा तां मंदर दी किश कायाकल्प होई सकदी ऐ। जी सर, अस बी इ'यै चाह्न्ने आं कि इत्थै थोह्ड़ा जेहा कम्म टूरिज्म आह्ला कीता ऐ, जेह्ड़ा कि 25-30 लक्ख जां 40 लक्ख रपेआ खर्चेआ। अस चाह्न्ने आं कि इसी कि हार्टीकल्चर, सैरीकल्चर, सैरीकल्चर नेईं, फ्लोरीकल्चर आह्ले इसगी पार्क बनान और एह् जगह जेह्ड़ी ऐ, टूरिस्ट प्लेस जेह्ड़ी ऐ, बड़ी अच्छी बनी सकदी ऐ। में इ'यै रिक्वैस्ट करङ थुआढ़े माध्यम कन्नै, एलजी गौरमैंट कन्नै, कि इसगी थोह्ड़ा जेहा टूरिस्ट आह्लें गी आखियै ते एह्दा जेह्ड़ा पूर्ण, केह् नाम, उद्धान कीता जा, ताकि एह् दोबारा डवैलप होऐ ते साढ़ा खून दा नांऽ जेह्ड़ा ओह् रोशन होऐ और एह्दे कन्नै साढ़ा इतिहास जुड़ा दा ऐ। अस चाह्न्ने कि उस इतिहास गी बरकरार रखदे होई इत्थें दी डवैलपमैंट होग, इत्थें टूरिस्ट औग ते साढ़े लोकें गी रोजी रोटी दा बी साधन मिलदा ऐ और जेह्ड़े बेरोजगार लोक न, उ'नें बी रोजगार मिलदा ऐ। तो एह् अस आखने आं थुआढ़े माध्यम कन्नै कि थुआढ़े गुलिस्तान टीवी जेह्ड़ा ऐ, एह् साढ़े ग्रांऽ च इक ग्रास रूट उप्पर जाइयै जेह्ड़ा एह् रिपोर्टिंग होआ करदी ऐ। में मता मता धन्नवाद करङ कि इस किस्म दा प्रोग्राम जेह्ड़ा ऐ, एह् साढ़े गौरमैंट तक पुज्जग ते साढ़े लोकें दा कुछ उद्धार होग। और इ'यै देहियां छप्पी दियां चीजां जेह्ड़ियां न, ओह् उजागर होङन। साढ़े पराने तीर्थ स्थान न, तो इ'यै देहियां जेह्ड़ियां स्टोरियां न, एह् बनङन ते साढ़े लोकें दा कुछ उद्धार होग। बिल्कुल, इ'नें जेह्ड़ा दस्सेआ ऐ खून दे बारे च, जेह्ड़ी जानकारी दित्ती, खून दा इतिहास आ, जेह्ड़ी मानता ऐ, ओह्दे बारे च जेह्ड़ा पूरा दस्सेआ। कन्नै गै एह् गल्ल बी जेह्ड़ी गलाई कि किश पैसा इत्थै जेह्ड़ा खर्चेआ बी गेआ प्रशासन पासेआ, मुतलका मैह्कमा पासेआ इत्थै खर्चेआ गेआ, लेकिन किश होर बी तरक्की जेह्ड़ी होनी चाहिदी तां जे टूरिस्ट इत्थै होऐ। टूरिस्ट इत्थै औग तां गै जेह्ड़ा रोजगार ऐ इत्थै दा, मकामी जेह्ड़े युवा न, बेरोजगार न, उं'दा बी जेह्ड़ा रोजगार जेह्ड़ा लग्गी सकदा ऐ। देओ इजाजत, नमस्कार।